कल छल कि भाई भाई से लड़ल बा झूठा करे हाल। भाई कलयुग पे गाना सुना रहा हम लोग को, सच्चाई है झूठ पे। भाई सच्चाई के कोई वैल्यू नहीं है, जो झूठा है ना, जो बासर के बात करता है उसको लोग सराहना करते हैं। सुनिए गाना सुना रहा, खुद मैं लिखा हूँ, मैं अपना लिखा हूँ, कोई सुना तो अपना लिख कर सुना दे, दूसरे का नहीं। कलयुग के पानी इंसान पे ढरल बा, कलयुग के पानी इंसान पे ढरल बा, झूठा त करे हाला, झूठा त करे हाला, सच्चा माटी में गड़ल बा, झूठा त करे हाला, सच्चा माटी में गड़ल बा, झूठा त करे हाला। भाई सच्चाई के वैल्यू नहीं थे, जो झूठा है ना, जो झूठ बोलता है उसी को वैल्यू है। इंसान आज के कलयुग में सब हर इंसान झूठ बोलता है। सच्चा के तरह राजा हरिश्चंद्र कोई नहीं बन सकता, कोई कम कोई ज्यादा। आगे सुनिए। सच बात कहबो न केहू पतियाला, झूठ मोतिया के हाला चारे ओर होला। सच बात कहबो न केहू पतियाला, झूठ मोतिया के हाला चारे ओर होला। अरे कल छल के करे, कल छल के भाई भाई से लड़ल बा, कल छल के भाई भाई से लड़ल बा, झूठा करे हाला, झूठा त करे हाला, सच्चा माटी में गड़ल बा, झूठा त करे हाला, सच्चा माटी में गड़ल बा, झूठा त करे हाला। सच्चाई के कदर नहीं होला कलयुग में, सब तो धराइल बउए बेईमानी के रोग में। सच्चाई के कदर नहीं होला कलयुग में, सब तो धराइल बउए बेईमानी के रोग में। केहू कम केहू ज्यादा सब में भरल बा, केहू कम केहू ज्यादा सब में भरल बा, झूठा त करे हाला, झूठा त करे हाला, झूठा त करे हाला, सच्चा माटी में गड़ल बा, झूठा त करे हाला। कलयुग के पानी जी, कलयुग के पानी इंसान पे ढरल बा, हर इंसान पे कलयुग का असर पड़ा भाई, राजा हरिश्चंद्र कोई नहीं। कलयुग के पानी इंसान पे ढरल बा, झूठा त करे हाला, झूठा त करे हाला, सच्चा माटी में गड़ल बा, झूठा त करे हाला, सच्चा माटी में गड़ल बा, झूठा त करे हाला। झूठे बात सबके, झूठे बात सबके जुबान पे धरल बा, झूठे बात सबके जुबान पे पड़ल बा, झूठा त करे हाला, झूठा त करे हाला, सच्चा माटी में डबल बा, झूठा त करे हाला, सच्चा माटी में डबल बा, झूठा त करे हाला। यही सच्चाई है भाई कलयुग का। कलयुग नहीं, कलयुग ले बता गया भरजुग है। अगर बात ले सहमत, अगर गाना पसंद आई तो वीडियो को लाइक, चैनल को पहले बार देखना सब्सक्राइब कर लिए, पेज पे देखना पेज को फॉलो कर लीजिए। एक सच्चाई सच झूठ, सच्चाई की बात कहोगे ना कि ये बात है, कोई नहीं वैल्यू देगा। बाकी झूठ बात इतना लोग जो बढ़ चढ़ के बात करता है उसको लोग कदर करते हैं, जो ईमानदार होते हैं, जो कम बोलते हैं उनको तो लोग कुछ वैल्यू थोड़ा भी नहीं दे रहा है, देते हैं यार। ये कलयुग का यही सच्चाई है। नमस्ते।